कि भाई धन्य है भरतरी जी महाराज ने जको उजीण को राजपाट छोड़ भक्ति करी। पर भक्ति भी इयां कोनी है तो होरी उजीण नगरी थोड़ी छोड़ीजे। गोरख पुराण की बात है। अब इयां तो कांई के काल्पनिक तौर हूं तो भरतरी जी कहवे बे, पहली कह दियो कि भाई शुभ्र घोड़ी नहीं चढ़नो और शिकार उत्तर दिशा में नहीं जाणो। बे तो काल्पनिक बात है। जो खुद के शास्त्र की बात है, भरतरी शतक है, श्रृंगार वैराग्य नीति। भरतरी शतक और गोरख पुराण की बात है कि भरतरी जी महाराज एक बार महल में बिराजियोड़ा हा जको बठे कोई साधु आया और साधु आर एक फल दियो भरतरी जी महाराज और देर कियो, राजा, ओ है नी, ओ अमर फल है, इने खावे जो अमर हो जा। मैं तो साधु हां, म्हाने तो अमर होने की, क्योंकि मैं तो भजन करां भगवान को और भगवान कर दी अमर। म्हाके तो कोई फल खार अमर होने की इच्छा ही कोनी, मैं तो भक्ति में अमर हो जाऊं। मैं इयां सोच्यो कि ओ अमर फल कोई चोखो आदमी खावे नी, जरा कांई के फायदो हुवे। भाई हांतरो राजा हुवे, प्रजा की सेवा करण आलो, दया भावी चोखो, वो अमर फल खावे, अमर हुवे तो प्रजा जुगो जुग सुख पावे। तो म्हारी नजर के मांय थे म्हाने ईंके योग्य लाग्या। ए वास्ते मैं अमर फल ओ थाने देवां कि थे ओ खा लीज्यो, अमर हो जाओ, जो थारी प्रजा भी सुख पाए, क्योंकि थे प्रजा की सेवा करो। भरतरी जी महाराज वो अमर फल ले लियो। महाराज तो पाछा गई परा। भरतरी जी ने कांई थोड़ो अपनी राणी पिंगला हूं स्नेह ज्यादा हो, ज्यादा प्रेम हो। भरतरी जी महाराज होच्यो रे आपां अमर फल खावां, जरा आपां तो अमर होवां, आपां तो कदे मरां ही कोनी। पण आ पिंगला तो आपणे सामने मरणो पड़ी, क्योंकि आ थोड़ी खाए, खावां तो आपां। फल एक ही है। आपां चाहे अमर हुवो या मत हुवो, बाकी अपनी राणी हूं बिछड़नो आपां ने मंजूर कोनी। आपां ने मरणो मंजूर है, पण पिंगला आपां हूं दूर नहीं होणी। तो कांई करां कि आपां कोनी खावां अमर फल, अपनी राणी ने देवां। जो पिंगला अमर फल खाई नी, जणा आ अमर होई, जणा आपां रह्या जिते आ तो रही मुंडा। हैं? पिंगला खाई तो पिंगला ही अमर रही। अब देखो कत्तो मतलब त्याग करियो मोटो। आज आपां ने अमर होने की एक मौको मिले तो आपां दूजे ने थोड़ी दी। पण भरतरी अपनी राणी ने दियो। दासी ने बुलाई, कियो, ओ अमर फल है, राणी पिंगला ने दे दीजो, कह दीजो खा लीजो, जो अमर हो जाओ तो। दासी ले जार दे दियो, बापजी, राजा साहब ओ फल भेजियो, इको नाम अमर फल है, अर इने खावे जको अमर हुवे, कियो मरे कोनी, थांके वास्ते दियो। राणी कियो, ठीक है, मेल द्यूं, बाद में खा लियो। अब राणी होच्यो रे, आपां तो अमर कोनी, क्योंकि क्या करे नी, आ गिरे है नी, आगे आगे लागू ही रे, कठे जाओ। गृहस्थी में गिरे घणी, कहावत ही। हाँ? दो चार चीजां यानी के जगह मायने समस्या ही। एक तो कठे घणा कथाकथित विद्वान भेळा हुई जे, जूता उड़ जी, कोनी? एक गृहस्थी है तो मां एक ने एक लागू ही रहे। आपां भले की करता रहा तो एक ने एक मिस्टेक लागू ही रहे। अब पिंगला के गिरे लागू ही। बा बो अमर फल है जको एक घोड़ां की लीद नाखण आलो नौकर बीने दे दियो, बोले, तू खाइए अमर हुई जाए। बो अमर फल लेर विचार करियो रे, आपां अमर हुवां तो राज तो आपां ने कोई करेंगे कोनी, नाखणी तो लीद ही। जरा और कहना अमर हुवां, और कहना लाय लगावां बत्ती। आपां धाप्योड़ा नहीं तो या तगारी नाख नाख। हाँ? आपणे सुख तो नहीं तो ही कोनी। आपां ने करणी तो आ ई नौकरी है, लीदड़ो नाखणो है, तो आपां के लार छूटे आगो, अबके कांई भगवान चोखो जलम दी तो की हांतरा भजन वजन करां जो। ए राजा तो चेंज होता रे, आपां लीद नाखण आला एक ही रहा सेम। आपां ने तो अमर कोनी होणो की। बीके ओरूं कठे लाय लागी गिरे, बो ले जार कोई नगर में चरित्रहीन स्त्री बीने दे दियो, बोले, तू ओ ले अमर फल खा लीजे। बा स्त्री मन में विचार करियो रे, आपां तो कोई गलती, कोई भूल के कारण ई गंदे मार्ग में आयगा। हैं? अब आपां ने भी ज्ञान होगो कि वो मार्ग है जो बड़ो नारकी है, गंदो है। पण अब हुवे कांई? हैं? कादे मांय पज्या बस गया, आपणे चोळो पजामो धोळा हाथ, बस कांई मतलब? हैं? अब बी टेम के मांय चरित्र री स्त्री बा विचार करियो रे, आपां तो ओ जको गलत काम करियो जको ही घणो, यूं ही धाप्योड़ा। भगवान ने प्रार्थना करां, कांई ठा अबके अवसर मिले तो कीं भला करां। जे अमर फळ खा लियो तो आपां तो जुगो जुग नारकी में ही रेवां, जावां ही कोनी। ओ फळ खाणे के असली हकदार तो आपणा राजा भरतरी है, क्योंकि राजा चोखा है, प्रजा की मतलब देख रेख राखे, सेवा करे। आपणा राजा अमर हुजिए नी तो प्रजा हुख पाई। दूजोड़ो दिन उग्यो जो बा चरित्र री स्त्री जकी वो अमर फळ लेर पाछी भरतरी कने गी, बापजी ओ अमर फळ है, इने खावे जको अमर हुवे, जो इयां करो बापजी, ओ थे खा लियो, अमर हो जाओ, जणा म्हाके फायदो हुवे। भरतरी होच्यो रे, टींग जावे जी, अमर फळ की आंड हो गया, इयां कोई हगळा ही अमर होगा जणा, इयां घट पड़ी आएगी। अरे भरतरी ने लाग्यो रे, ओ फळ तो वो काल आळो ही है। अरे फेर भी अपणे माइंड में समझायो, ना, ना, आ हो नी सके, अपणी राणी पिंगळा धोखो नी कर सके। आपां अपणी राणी ने दियो, कोई दूजे ने जींदा तो और कीं कोनी। पर वो जीव मान्यो कोनी। माइंड में वे फिरण ढूका फितूर, हाथ में तलवार, पिंगळा कने गया, जार कियो तने काल अमर फळ दियो कठे? पिंगळा कियो मैं तो काल ही खायगी। कियो वा खायगी जणा मैं चेक करूं, क्योंकि महाराज कह गया अमर फळ खावे जो मरे कोनी। मैं थारे तलवार की ठोकूं, माथो कट जाई, जणा तो वो फळ हो डुप्लीकेट। ए थारो कीं नी बिगड़ी, जणा वो फळ हो असली। अब ढांडा तलवार देखता ही माथो काटण की बात, पिंगळा तो आयो चक्कर, पड़ी पगां मांय, माफी मांगे, म्हारी धूळ खाणी होगी, म्हारी गलती होगी, मैं खायो ही कोनी। अरे करियो कांई? बोले मैं तो दे दियो। भरतरी के तो बठे ही वो चांदणो, वो बैराग हो, एक खाली अत्ते एक मात्र में। ए लारली तो सब है जकी एक कथाकथित बणायोड़ी कहाणियां रूप है। भरतरी जी ने तो बीच जाइए ही चांदणो होगो और सबने ठा है कि चोट नी वे नी होरो बैराग कोनो या करे। के तो हाचा होटा खावे मोरां पर जरा भी होवे बैराग। हैं? के शब्द की चोट हुवे, के कोई कलडो ही विश्वास पात्र हुवे, अर वो धोखो दे दिए नी, तो बिने बैराग हो जाए। अर के कोई कलडो ही मोटो भगत हुवे, अंतःकरण शुद्ध हुवे, अर बीकी लगन राम जी में लाग जी, जणा बिने बैराग हुवे। अब भरतरी जी महाराज ने तो ज्ञान होगो, पिंगळा बतायो बीं नौकर ने, नौकर के ठोकी वो हगळी बात बता दी, बोले मैं बीने दियो, बा थाने ल्यार दियो जकी ने। भरतरी होच्यो रे जको राजा उजीण को, कोई चीज की कमी कोनी, खुद मरणो मंजूर करियो, राणी ने अमर करणे की सोची, और बा राणी आपणी कोनी। बीं वैराग के मांय, बीं रीस में घोड़े चढ़ उजाड़ कानी निकलिया। पहले कांई टाइम पास करने का जरिया कोनी है, मनोरंजन का जरिया लारला हा कोनी। जरा राजा लोग आखेट में जाया करता, घूमने, भ्रमण करने, शिकार करने। भरतरी जी जार मिरगे पर बाण चलायो, अनु गोरखनाथ जी महाराज मौके पर आयगा। अरे राजा, थारे रीस तो घरकां पर है, बापड़ा आं जीवां ने क्यों मारे? ए तो थारो कीं बिगाड़ियो ही कोनी। हैं? भाई, थने धोखो दियो तो थारे घरकां दियो, ए थारे जो ही नाराजगी रीस है, बा थारे घरकां पर है। ए तो बेचारा जीव निर्दोष है। भरतरी जी के महाराज, थाने ईं बात हूं मतलब कोनी है। मैं राजा हूं और म्हारी आ नगरी है, जमी आ भूमि हगळी म्हारी है। म्हारे इच्छा वे जियां करूं, थे कुण हो कहण आळा? गोरखनाथ जी कह रे, इच्छा वे जियां वे कोनी, लारला थारा काम कर, पण मारणो जीव ने भगवान भेज्यो जके ने कोई की इच्छा नहीं। ओ तो है नी, ओ प्रकृति के विरुद्ध है। जके ने भगवान भेज्या है, बिने यदि मारां, तो ओ तो एक अनर्थ है, अपणो हक नहीं है। भरतरी कियो जरा हक कुण ने? कियो हक बीने जको मरियोड़े ने जीवतो कर दियो। ओ मिरग तू मारियो, इने जीवतो कर दिए, और जीवतो करिया के बाद में भले तू कत्ता ही मारी, तने छूट है, कोई कहवे। जको जिंदो कर सके, वो मार भी सके। भरतरी जी के बापजी, हूं तो अतो मोटो होगो, आज ताई मैं जीवता होयोड़ा, मरियोड़ा ने जीवता होयोड़ा देख्या ही कोनी। ए थे जो को जीवतो होवे। ए थाने घणी बात आवे तो थे कांई आंतरे हो, थे ही कर दियो जीवतो पड़ियो मिरगो। एर बे बचबा वैराग हो रीस ही, एर बीं जोश जोश में कह दियो कि थे जीवतो कर दियो नी, तो अठे ही राजपाट छोड़ थारो चेलो बणी जाऊं। क्योंकि भरतरी जी या परीक्षा करया कि यदि ए साचा है, तो फेर म्हां झूठोड़ां के भेळे केने रेवां, आंके ही शरणे में रेर जीव को सुधार कर। गोरखनाथ जी कियो, देख राजा, इयां विश्वास कोनी भाई, तू आ प्रजा थारी है, लोग थारा पक्षधर है, मैं जीवतो कर दियो तो तू पाछो नट जे, मना कर दियो जणा के मैं कियो ही कोनी। कोई भी बात हुवे बींकी गवाह हुवे नी, गवाह हूं भी बात की वैल्यू हुवे। तो यां कर, दो ही गवाह दिरा, फेर बात करां। अब उजाड़ के मांय बठे कुण आ गवाह? बी टेम भरतरी जी महाराज चंद्रमा और सूर्य की साक्षी भरवाई, गवाह दिरवाई, कहने को मतलब सौगंध खाई। बोले, मैं म्हारी बात पर कायम रहूं, चंद्रमा सूर्य की सौगंध है, थे जीवतो कर दियो तो अठे ही मैं जोगी बण जाऊं। अब गोरखनाथ जी महाराज अपने भक्ति के प्रभाव कन्ने कमंडल और जळ को छांटो दियो, मिरगो जीवित हुयो। भरतरी जी महाराज जीवतो मिरगो होयोड़ो देखियो और बठे ही वो मुकुट उतार चरणां में धर दियो और फकीरी धारण कर जोगी बणगा। महल में तो उडीकिया के महाराज पाछा रीस कम हुई जणा आय। जोगी बणर गया, पिंगला ने मां कहर भिक्षा मांगर बठूं निकलिया। पाछो उज्जैन कानी जीवन भर देखियो। जणा बाने धन्यवाद दी, भरतरी तू भूप भयो बैरागी, अरे सुरता राम जी सूं लागी। तन त्यागी बांको मन हो बैरागी, ऐसी राम धुन लागी। अरे मनखो पकड़ मुट्ठी बस की ना, चांद सूरज दोई साखी, भरतरी भूप भयो है बैरागी। ओळियूं दोळियूं बांका हस्ती चलता, कमी थोड़ी, बे तो राजा। ओळियूं दोळियूं हस्ती चलता, अरे तुरी 18 लख त्यागी, सहजा रमती सुंदर त्यागी, जणा जासूं प्रीत नहीं राखी। आदमी ने ज्ञान हुजे, वैराग हुजे नी, पछे बे सब मोह माया वासना रहित हो जाए। फेर के छतर सिंहासन बैठा रहता, 1 लाख कुल न्याती, अरे जोग लियो जुग जाता देखियो, नगर उजीणी ने त्यागी। उजीणी छोड़ी, भिक्षा लेर बठूं निकळ गया। 12 साल होगी भरतरी जी। वो मन है नी, वो मन सब कोई एक रीसी। इने तो कब्जे में करणो पड़े। आ कोनी है कि हादुआं को मन तो कहणो माने, आपां को कहणो कोनी माने। ओ हगळां को बराबर ही है, पण बे इने नी कब्जे में राखे, छोड़े कोनी। अर आपां जो इने खुल्लो छोड़ां, जा घूमिया। इने छोड़ दिया बस तो आप वाला काम ही करे। इने तो डाटियोड़ो राखणो पड़े। 12 साल होगी भरतरी जी महाराज लूखा सूखा भिक्षा मांग जीमता, भजन करता, उजाळा में एकांत में पर्वतां में रेवता। एक दिन कोई नगरी मांय कर निकले, हलवाई कोई हलवो बणावे, आटो सेकर अन पाणी घालणो हुयो, अन भरतरी जी को बराबर आणो हुयो, अर के बा सुगंध फूटी, नाकां में सुगंध गई। और भरतरी जी की बा सुरता जागी, क्योंकि वो हुगंध आता ही तो वो मन मांय बैठो ही जाग। अरे, कह तो यान की हुगंध वाली चीजां 12 साल पहली खाता महल में। हैं? साल 12 हो गए, क्यों ये हुगंध वाली चीज देखिया नहीं? लूखा टुकड़ा खावां, ओ मन घणो ही देखो, जकी चीज ने छोड़ दी, पाछो बीं कानी जाण दो। कुत्ते की पूंछ हुवे नी, भूंगाळी घाली राखे तो काढता ही तो आप ही हुई बात। वो कहावत भी है। ओ मन बियान को और कोनी माने। भरतरी जी भी हलवाई कने गया, कियो भाई, यां कर थोड़ो हलवो घाल, म्हारे इच्छा होगी। हलवाई के बापजी इच्छा होगी तो बढ़िया बात है, म्हारी दुकान ई वास्ते ही तो घाली। जिमाती हूँ, पण देखो, पैसा लागे। जो थां कने पिया है, कईं देवण वाला रिपिया है कईं, पछे नट जावोला थे। भरतरी जी के, मैं तो जोगी हां, रिपिया मांगण कठे। आ तो बापजी, थे जोगी हो, पकड़ो जरा, देखो, बिना रिपिया हूँ थाने ठा जिमाऊं जरा म्हाणो घर कियां रे। अरे बाहर घर हुवे तो अलग बात है, आ दुकान है, यूं तो मैं म्हारा टाबर पालूं। बापजी, ओ बिना रिपिया तो फ्री में तो जिमाईजे कोनी। ए थे साधु हो, जरा साधुआं को काम करो, जको थांको भिक्षा मांगर जीमण, वो ही करो। ई दुकान में खाए जके ने तो पैसे देणा पड़े। अब भरतरी कियो रे, ओ मन अब माने कोनी, इने अब नी खुआवां तो ओ भजन में तो लागे कोनी। हैं? कठे बैठा, जठे ओ तो हीरे कने आए पाछो। इने खुआवां जो लार तो छूटे। भरतरी जी महाराज हलवाई ने कह रे, पैसा तो म्हारे कने है कोनी, पण थारे कोई रिपिया के बदले में बेगार है जकी मने भोळा दियो, हूँ बदले में काम कर दियो थारे। भाई जता रिपिया को हीरो है, बता रिपिया को काम भोळा दियो, काम कर दियो, पछे तो जिमां ही। बी हलवाई ने याद आयो, कियो रे, आपणे भट्टी आळी राखड़ो भेळो होयोड़ो पड़ियो, नी तो कोई कनूं नंगां तो मेहनताणो मजूरी देणी पड़ी। आने जो हीरो ही तो घालणो है। हलवाई के महाराज, म्हारे नंगाणी है बांदी, थांके खाणो है हीरो। अब देख लियो, आ गांव बारे नांख्यो और थाने धापर खाओ जतो हीरो जिमा दियो। भरतरी जी महाराज है, भर कुंडो और बा राख गांव बारे नाखी, मजूरी करी, पाछा आया, पतल में हलवो ले, जीमण ढूक्या, कुओ लियो, अर के मन पाछो फिर गो। बोले, तने हीरो खाणो हो, जणा तू वो उजीण केन छोड़ी? भाई, तने जे ओ हीरो ही तो खाणो हो, जणा उजीण क्यों छोड़ी? बठे तो 56 भोजन हा नी।